तो रउआ लोगन के खातिर गुड न्यूज लेके आ गई आपके हई गरीब छोट भाई। बाबू 3 से 4 दिन पहले ही आप लोगन के हम बतौले रही कि बाबू अक्षरा सिंह जी के गाना एगो आवे वाला बा और वही गाना के यह वीडियो में पूरा जानकारी आप सबके देवे के खातिर आ गइल बा। तो रउआ लोगन के इहो पता होई कि जहाँ जहाँ अक्षरा सिंह जी के स्टेज शो होला वहाँ बवंडर और गर्दा और झगड़ा तो मचे जाला ए बाबू। तो चली जौन नयका गाना के पोस्टर आ गइल बा और दूसरा पोस्टर हो तो बाबू हो है स्क्रीनिया पे जौन दूसर का पोस्टरवा आइल बा रउआ लोग देख रहा बानी। जौने गानवा के टाइटल बा पटना की जगुआर। हाँ बाबू, आशीष वर्मा हमें म्यूजिक देले बाटे और लिखले भी आशीष वर्मा जी बाटे। तो रउआ लोगन के ये पता नइखे होई कि बाबू अक्षरा सिंह जी के बर्थडे कब हो। तो आपका ही छोटा भाई पूरा एकदम सर्च कई के आ गइल बा आप सबके बतावे के खातिर कि आप सबके भोजपुरी की जवन शेरनी बाटिन 30 अगस्त के उनकर बर्थडे बा और 30 अगस्त के सुबेरे सुबेरे बाबू अक्षरा सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल पे ई गाना के लॉन्च कल जाए पटना की जगुआर। और अक्षरा सिंह के और भी कौनो भी नया गाना आई तो रउआ लोगन के खातिर हम जल्द से जल्द कोशिश करब कि वीडियो बना के डाल दें। तो वीडियो रउआ लोगन के पसंद आ गई हो तो सब्सक्राइब चैनलवा के कैल ही जा, वीडियो के लाइक जरूर करी जा।